भारत संगीत हिंदी संगीत को निजे मन रखी गाइबा सब हो जाए प्रभु जगन्नाथ कृपा तो से जगन्नाथ को भाई भूल नहीं असली छोटा भजन अभिमान करी बानी काहाऊ परे अभिमान करी बानी काहाऊ परे मिलिमिशि चढ़ी जीवा बाकी जीवन रे अभिमान करी बानी काहाऊ परे मिलिमिशि चढ़ी जीवा बाकी जीवन रे जीवन आउ दिन केते बेले लिखि जीव दीप अभिमान करी बानी काहाऊ परे मिलिमिशि चढ़ी जीवा एही जीवन रे जेते शुणुले नुआ नुआ लागुथरी से कोनी पिला कंठरू जेते संगीत शुणिले भी हम समस्त नुआ नुआ आनंद आनी ओर करे आसी रील सिंगर सेवन कुमार को पुनः थे मंच को आमंत्रण करजो से आपण मान को हृदय टिके टिके आनंद उल्लास भरिबा पाई दर्शक बंधु से मुखरी अपन दुनागर आबे आसी भले को माइती महोदय घोषणा प्रसिद्ध करछंती एवं नित्यानंद गौरी महोदय गोपवंत नगर नित्यानंद गौरी महोदय घोषणा एवं गोपवंत नगर आउ जने सबुबेले प्राइज दिने मंच पाई समस्त को उल्लास आनंद आनी करछथि से उठनी मंटू दास महोदय घोषणा करछथि जय जगन्नाथ तांकु ପାଇଁ जोरदार करता दियो एक जोरदार रेकर्ड डांस जो डांस देखबा पाई अपन मान समस्त बहुत समय से अपेक्षा करछथि এই অনুষ্ঠান এই পানির গড়া এই মাটির গড়া এই অনুষ্ঠান জনে চৌধুরী ড্যান্সার মিস পুষ্পারানী বিদেরা যিয়ে আম গাঁকু থরে আসিছি কেবে ভুলি পারিবনি এটা হচ্ছে গোপবন্ধু নগর ভূগোল পুঁথিরে নথাও তার নাটি এই মোর ছোট গাঁটি এ গাঁর প্রত্যেক বালিগলি মাটি গ্রামে উঠে যাওয়া করে সমস্ত গোটে কলাকার ए माटी अछि पवित्रता ए माटी अछि भलो पाइबा ए माटी अछि संपर्क स्नेह ममता और ए माटी अछि आनंद उल्लास जीवन तेलो से बंधु आशा सुनिबा ए डांस ने तम अनुष्ठान पुष्पाराणी का डांस जोड़े जोड़े पादर से डांस अछि जे थरे गाँ को आसीछि आउ फेरी बार सुजोग नाटे बाजु सुनिबा अरे मेघा रही मेघा काई के ते दूरे पिया मो पिया फेरे नाही पिया मो पिया फेरे नाही पिया अरे बंधु এই সংগীতের আসলে আমার অনুষ্ঠান হলো সোনামা থানায় কণ্ঠশিল্পী মিস্টার নারায়ণ কুমার हांडियाटी के उधार नहीं था मोर टंका पैसा कुछ न नाई मो भलो पाइबाटी के देई था मोर टंका पैसा कुछ न नाई मो और भलो पाइबाटी के देई था हांडिया पानी मोर कुछ न वाली हांडियाटी के उधार नहीं था मोर टंका पैसा कुछ न नाई मो भलो पाइबाटी के देई दर्शक बंधु এই গুলি গুলি গেলা ভাই जोरदार जोरदार হয়ে যাও এত जोरदार রেকর্ড ডান্স এই আসলে অনুষ্ঠানর সেই গুলি গুলি লেডিস ডান্সার
আসিব কবে মতিয়া ভালো পাইলো প্রিয়া হচ্ছে বন্ধু প্রেম এক পবিত্র প্রেম সারস্বত প্রেম এক বন্ধনা প্রেম এক সম্পর্ক প্রেমর পবিত্র সৃষ্টি হয়ে আর প্রেমের সম্পর্ক হবে প্রেম চিরন্ত প্রেম শাশ্বত প্রেমের ভালো পাইবা পবিত্রতা সম্পর্ক সমস্তকে নিয়ারা করবে আমি সমস্তে ভালো পাইবা সম্পর্ক গোটিଏ ଗୋଟିଏ ମଣିଷ ସେଥିପାଇଁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକତା ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିୟମତା ଆଉ ସମସ୍ତେ ସମ୍ପର୍କରେ ବନ୍ଧା ହବ ଦର୍ଶକ ये ଆସିବା ଜୋରଦାର ଏକ ଡ୍ୟାନ୍ସ କଲେଜ ଲड़की का रोमांटिक रेगो डांस এই ডান্স আউଛନ୍ତି ଏକ ଚିଲଗୋରେ ଡ୍ୟାନ୍ସର ଝରଣା ଏବଂ ବର୍ଷାରାଣୀ ଜୟଦେବ ମହାନ୍ତି ଦର୍ଶନା ପରିଷଦ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସତରେ ବାବୁ ଏ ଭଲ ପାଇବା ମଣିଷଟାକୁ ଏମିତି ଭାବରେ ଗୁରିଦାରି ତମେ ତାକୁ ପର କରିଦେଲ ନା ସତରେ ଘରକୁ ଛାଡ଼ି ତମେ ଆଉ କୋଉଠିକି ଚାଲିଗଲ ବାବୁ ତମେ ସତରେ କଲେ ଗାଁକୁ ମନେ ପଡୁନି ତମେ ଯେତେ ସହରୀ ହେଲେ ବି ଥରେ ଗାଁକୁ ଫେରି ଆସ ଏ ଗାଁର ପାଣି ପବନ ଏ ଗାଁର ମମତା ଏ ଗାଁର କଉଡ଼ି ଖେଳ ଏ ଗାଁର ଧୁମାଧୁମର ଗପ ଏ ଗାଁର ହୋଲି ଖେଳ ଆଉ ଗାଁର ପର୍ବପର୍ବାଣି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅତି ନିଆରା ଅତି ଆପଣାନ୍ତି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆସନ୍ତୁ ଏଇ ଡ୍ୟାନ୍ସରେ ଅଛି ପୁଣି ଥରେ ସେଇ ଗାଁ ଝିଅ କାନ୍ଧାରେ କାନ୍ଧା ଅଛନ୍ତି ସସ୍ମିତା ପାତ୍ର ବାବା କଲର ବାବା ଏଇ ଡ୍ୟାନ୍ସରେ ଆସୁଛନ୍ତି ଏକ ଜୋରଦାର ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜୋରଦାର କରତାଳି ଦିଅନ୍ତୁ ଯେ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜୋରଦାର କରତାଳି ଦିଅନ୍ତୁ ଯେମିତି କ୍ଷୁଦ୍ର ଅନୁଷ୍ଠାନରେ ସେମିତି ସବୁବେଳେ ଖୁସି ପାଆନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଜୋରଦାର କରତାଳି ଦିଅନ୍ତୁ ଆଉ କୁନି କୁନି ପିଲାମାନଙ୍କୁ ଆପଣମାନେ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ভালো পাইবা প্রেম করিবা যাও ভিতরে দৌড়ি কর ভালো পাইবা প্রেম করিবা ভালো পাইবা যদি ସବୁଥିରେ ବାଲାନ୍ସ ନଥିବ ତ ମନି ନଥିବ ତାହେଲେ ସବୁ ପ୍ରେମ ହେଇଯିବ ଫିକା ବନ୍ଧୁ ଏଇ ଜୋରଦାର ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ ନେଇ ଅଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଯେ କୁନି କୁନି ପିଲାମାନଙ୍କୁ ଯିଏ ତାଙ୍କ टीचर ବା गुरु जी पवित्र सार तांको मंच को आमंत्रण करूची तेनु आपण माने समस्त एक जोरदार करता दियु पवित्र सार के पई एक जोरदार कर देनु से आछंती आपण माने सम्मुख रे परिचय करबा पई पवित्र सार एक जोरदार रेकॉर्ड